जीभी से चटले बच्चा रोरी का कहता सार तरानी कि जीभी से चटले बा ए सार का चटले बा तनी खोल के कह त का हाल बा भाई। त आज हम काम करे ना गल बन तो भाई लोग काम धाम छोड़ के बना रहा हूँ वीडियो और कर रहा हूँ बकचोदी और हम ही करी ले खुदा खोदी। तो भाई लोग वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस करने के लिए। तो भाई लोग वीडियो को देखम था और देखला के बाद में हिला के सुख जमता। तो बिना कोनो लाना लहसुन के आज के बकचोदी स्टार्ट। एही से ढोर ही उजर भइले बा। बाहर तारा बहनी के झाट में आग लगाओ वाह, यही से ढोरी उजर भइल बा। ए तार बहन चोद भैया कहा ना कहता कि भौजी के पटा के पियल के हिला के गिरा दिल बानी वही पर वही से भौजी के सामान उजर हो गइल बा। जीभी से चटले बच्चा रोरी पटा के ना पेल देले बा। तारा बहनी के झाट में आग लगा के हम बुझाओ मतलब कैसे सर्वा भौजी कहती है कि जीभी से चटले बा चारू ओरी। ए भौजी सोच कहा नु कि चटलही बा, अगर हम रहे नु त काट एही से ढोर ही उजर भइले बा। अब देखो भौजी अपन ढोरी उजर करावा चाहे गाड़ी उजर करावा ओ से हमारा कुछो लेवे देवे के नहीं खे, लेकिन तहार बात सुन के तो तू कहा तारू कि ढोरी से चट मतलब जीवी से चटले बा चारू ओरी, यही से ढोरी उजर भइल बा। तो हम कहल चाहतानी भौजी हमा लगे आओ, हम जीवी से ना लार से चट तहारा प्यार में ना कमी बा, तहार बहन चोदो तहारा गाड़ी में कमी बा। कहा कि तहारा गाड़ी के छेदा बड़ी छोटे बा आ ओमे जात नहीं खे, ये कमी बा। बहुत अच्छा भौजी, वेरी गुड। ऐसा ऐसा गाना पे एक्टिंग करेगी बहुत अच्छा है, लेकिन तू गाना पे एक्टिंग कर लेकिन नीचे या ऊपर का मत दिखाया कर। क्या वो जब देखता हूँ तो मेरा ब्लड प्रेशर खड़ा हो जाता है और खड़ा होने के बाद तो समझ सकती है कि क्या होता है। तो बहुत अच्छा, वेरी गुड।